सिंह राज बहादुर सिंह कितना निमन नाम पहले के नामों महाराज खाड़ कह देवे अलग है। राज बहादुर चाचा रवा से एगो बात पूछ तनी साच को एकदम बोली चाचा जी राउर बियाह भइल ना होखे लबा राउर बियाह भइल ना साच बताए राउर बियाह भइल तो राउर फोटो लड़की के लगे गई रहे ना गई रहे लड़की के फोटो रोवा लगे आई रहे नहीं रहे कि हम प्रमाणित को के गई बिना देखले बियाह भइल आ वो मेरा लोग ना ठगाओ बिना देखले होखे तो हां ये मेरा दिन बंधु बिया एगो लड़की के 4-4 टिप देखे जाते 4-4 टिप हां जी एक खाली चाचा गइले हां एक खाली चुनी लग गइले एक खाली बहिन जातरी से खाली मेहरारू देखे जातरी सब केहू देख लेता तब जमाना के शादी होता ओकरा धीर नहीं खे दो के लड़का देखे लड़की देखे के गइलो चाचा के भूगल है उनका आंख से कम लौकेला मोतियाबिंद के चश्मा लगावे उनका बाउरो चीज निमन लौकेला कह दियो कनिया एने ओने होई न तो घर रखी है रखियो लिए हे महाराज ऐसा शादी बियाह हो गई पहले के पुरनिया लोग के बियाह होके आवे ना जी पुरनिया लोग के जब शादी होके आवे तो बिहाने भइला सुहागरात होके ना महाराज 4 महीना 6 महीना 8 महीना बीत जा तो काका लो मूड मिजाज बनावे के आज अपना बिकत के लगे जाए एकदम दही तो जाओ लो तो के गांव हो के लोग खाओ के सूत रहे तो ई देखी अपना घरे जाए के बाद अपना बिकत के लगे जाए के बाद तो ई लो चप्पल जूता खोल के आ गामछा पहन के चोरवन खानी जाओ चोरवन खानी का है कि देखो के ना तो शिकायत होई ये बेरा लड़का बियाह करे जाता तो बैठा था स्कॉर्पियो के अगला सीट पर बियाह करे जाता तो देख अगला सीट पर बैठा था और से कनिया के विदाई को के ले आवता तो पिछला सीट पर चल जाता जहाँ थावे मंदिर पर गाड़ी रुको समोसा भाई स्प्राइट ले बहुत तरीके न रात बका हरानी बा महुआ पिया हाथ तारा के साफ लाज हाया उड़ा गइल जान जे लड़का लड़की के बियाह क के लिए कोकन ओकन छूट गइल बा अभी किरिन हे ही पकाड़े तले लड़का कन्हुआ सूरज नारायण तौरता आज उगले रही हो आज मत डूबी हो अरे तो तोरा उतले डूब जा उनकर जन बेरा बताओ ना बेरा पन डूबी है बोले कॉलेज जान जाए जे सूरज नारायण डूबल है अब ये ने कन्या के लगे गइल बा भाई बाप रे बाप हाउ करत तनी हो मजा आवत है लड़का कन्या के लगे गइल बा आने कन्या एक हाथ के भूख कहले बिया लड़का कलश के सुनो अरे जा हो लजाई निमन चीज तही घूंघट सो भी ससुर के आगे भसुर के आगे सास के आगे रे पगली हमरा से कौन लाज देखो अब हमने के देहिया देखे में 2 गो बा ताकि हमने के मन मिजाज एगो हो गई यही न भइल बा बाप रे रात भर पंडित जी मंत्र हनले बड़ अरे बाप रे बड़ी करिया पोलिथीन आलू ले गई बारे बड़ी लोग पतल गिलास जियान कइले बा तब न है 2 गो देह एगो भइल बा त हमरा से लाज कइसे कहत लइका अरे पहली रात के बात बगोरी तनी है हटाओ ना हां दादा छोरिया तो सुनो आज जितना हमरा से लजात हरु दिहने उतना ना लजे बहुत लइका अरे पहली रात के बात बगोरी पहली रात के बात बगोरी के हंसता है
हट जा